जोहार संगवारी हो, मोर नाम रोहित चौहान अउ मोर यूट्यूब चैनल हे रोहित चौहान ब्लॉग। ये देखा, आज हमन आप मन ला देखाबो हमर आसपास के नजारा। संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला पसंद आही त कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करो। आप मन के सपोर्ट के जरूरत हे हमन ला। बने रहो हमर ब्लॉग पर। त संगवारी हो, देखा, छोटे-छोटे बच्चा मन अभी खेलत हे, शाम हो गए हे अउ चार-पांच लोग मन ए जगह बैठे भी हेवय, एक दूसरे ला बात करत। अउ संगवारी हो, शाम हो गए हेवय, देखा सूर्य के लालिमा, ढुलते सूरज। अब हमन आप मन ला आए हन खेत अंगत घुमाए ला। संगवारी हो, अब हमर गांव के एक जगह देखा, ये हे खेत। देखा कतका सुंदर दिखत हे, ये हरे धान के कटोरा, किसान मन के खुशियाली। संगवारी हो, देखा कतका सुंदर दिखत हे धान मन, है ना। ये जगह हरे अमली भांठा। देखा संगवारी हो, शाम के टाइम में कतका सुंदर दिखत हवय। ये देखा संगवारी हो, वीडियो बनात बनात आत आत हमन ला रात हो गे। त ये देखा, शाम के समय घर वापस आत हव। संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लागिस होही त लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू और नवा नवा ब्लॉग देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू। संगवारी हो, चला मैं घर अंगत ला देखात हव। ए देखा संगवारी हो, हमर घर के तुलसी चौरा, शाम के रोज दिया जलाथन। ए देखा संगवारी हो, ए हमर मोहल्ला ए, रात हो गे हे। ए तुलसी मैया,